तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रॉयल टूरा। आप मन ला हमन बताने वाला हन अमलेश नागेश, छत्तीसगढ़ के बहुत बड़े सुपर स्टार, जेमा आप मन बोल सकत हव छत्तीसगढ़ के सीजी कॉमेडियन किंग और टिकटॉक स्टार भी कह सकत हव, छत्तीसगढ़ के बहुत बड़े स्टार भी कह सकत हव। ओकर मूवी जो कि डार्लिंग प्यार झुकता नहीं मूवी, जो मान कुरैशी सर जी के साथ अमलेश नागेश भाई ह काम करत हे। रायपुर म ओकर शूटिंग होवत हे, जेकर प्रोड्यूसर हे हमर प्राण झलक, जो कि बीए फर्स्ट ईयर, बीए सेकंड ईयर के बहुत बड़े रचयिता हे। ओमा आप मन देखे होइहो बहुत बहुत सारे कॉमेडियन भी भरपूर हावय। तेमा हमर अमलेश नागेश भाई ह बहुत बड़े कॉमेडियन हा मान कुरैशी भैया के साथ ये मूवी तैयार होत हे, डार्लिंग प्यार झुकता नहीं। यह मूवी बहुत बड़ा मूवी बने जात हे। आप मन ये चित्र म देख सकत हव, बहुत अच्छा मूवी बनही मान कुरैशी सर के साथ। त अगर वीडियो हमर अच्छा लागिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहा एंड बेल आइकन ला जरूर प्रेस कर लहा। और वीडियो म कछु गलती होही त माफ़ी दू संगवारी हो। तो मिलथन अगले वीडियो म। जय हिंद, जय छत्तीसगढ़।